तीसरी टॉप म्यूजिक। प्लीज हमारे चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें और चैनल का लिंक को शेयर करें। जान देख के जनाजा मुस्कुरा दी हो, हमरा कबर पर दीपक जला दी हो। जान देख के जनाजा मुस्कुरा दी हो, हमरा कबर पर दीपक जला दी हो। जान देख के जनाजा मुस्कुरा दी हो, हमरा कबर पर दीपक जला दी हो। जान देख के जनाजा मुस्कुरा दी हो, हमरा कबर पर दीपक जला दी हो। ए जान सुना ना, अरे काहे नहीं खूब बुझा तीसरी टॉप म्यूजिक। तहरा दिलावा के सपना पूरा होई हो, तहरा दिलावा के सपना पूरा होई हो। ई न करबू तो बुझी हो बुरा होई हो। जान मैयत के फूल से सजा दी हो, हमरा कबर पर दीपक जला दी हो। जान देख के जनाजा मुस्कुरा दी हो, हमरा कबर पर दीपक जला दी हो। मोबाइल नंबर 7250284711। तीसरी टॉप म्यूजिक। हमके ए बात के कुछ ना पता रहे हो, हमके बात के कुछ ना पता रहे हो। जियत रहनी तो प्यार के नशा रहे हो। जान प्यारे के नाम के मिटा दी हो, हमरा कबर पर दीपक जला दी हो। जान देख के जनाजा मुस्कुरा दी हो, हमरा कबर पर दीपक जला दी हो। मुकेश जी के सच्चा दुआ होई हो, मतलब जन्नत में जाके फिदा होई हो। अगर मुकेश जी के सच्चा दुआ होई हो, मतलब जन्नत में जाके फिदा होई हो। जन्मनी सवा के हाथ से दफना दी हो, हमर कबर पर
जला दी हो जान देख के जनाजा मुस्कुरा दी हो हमरा कब्र पर दीपक जला दी हो जान देख के जनाजा मुस्कुरा दी हो हमरा कब्र पर दीपक जला दी हो जान देख के जनाजा मुस्कुरा दी हो हमरा कब्र पर दीपक जला दी हो जान देख के जनाजा मुस्कुरा दी हो हमरा कब्र पर दीपक जला दी हो जान देख के जनाजा मुस्कुरा दी हो हमरा कब्र दीपक जला दी हो मनीजा डीजे साउंड भैंसा खाल। टी सीरीज टॉप म्यूजिक। प्लीज हमारे चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें और चैनल का लिंक को शेयर करें।